फतेहपुरी में नू नहीं बेरा चाला, यो गाम गुआंड में कौन हांड रहा है। और देश ने दिखे है, देश ने दीवा चसे भी और बुझे भी। इस गाम का यो हाल है। ठीक है? गलत तो नहीं है कुछ? हट बहनचोद। जोत बत्ती। जोत बत्ती बंद करूंगा भाई। ठीक। क्यूकर कदे काल ने तम नू कह दे भाई, म्हारे देवता ने ठीक कर दिए। सभी को जय बाबा की। सभी विजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। बोल मंगिया साहब, खदर साहब, चांदनी चौक में खड़े हैं, राम राम, राम राम। राम राम बाबा। मत्था टेक राम राम। राम राम। राम राम बाबा। राम राम बाबा। बिसाण धनी तीन रे बाबा। बिसाण धनी तीन, कराले तक कृष्ण। ठीक है। हाँ, ठीक है बाबा, जय राम। चलो। हाँ बाबा, ठीक है। फतेहपुरी गांव में बैठे हो बाबा। फतेहपुरी? हाँ बाबा। पिछोकड़ कौन सा? पिछोकड़ क्या है आपका? हाँ, पीछे। तुम आप बताओ महाराज। गुरु जी, हाँ। मतलब एक राम नाम तो चालूंगा, सारी बूझ जावेगी। पहले इतना नू कह दिया, आप बताओ थारा पिछोपा, तो मैं क्यूकर बताऊं? म्हारा पिछोपा तो फतेहपुरी है जी। यो है ना? हाँ। फिर नू क्यों कह, मन पजोका है। मन पजोका मतलब, मन नू बूझिए, पिछोपा कौन सा है? हाँ, म्हारा तो यो है। यो है, दादा लाई यो है। हाँ। यो है ना? हाँ, दादा लाई तो है यो। यो। कितने साल का हो गया? कितने साल का हो गया? मैं हो गया जी 54-55 साल का। 54-55 साल का। तेरा दादा, परदादा आड़े थे? मेरा दादा भी आड़े था, मेरा परदादा भी आड़े था। बहुत बढ़िया। यो है पीछे। ठीक है ना? यो है पीछे। कौन सी? के गाम के नाम है भाई? बिसाणिया कृष्ण? हाँ। के गाम के नाम है भाई? गाम तो बता दिया भाई। फतेहपुरी गाम है। हाँ। भाई, नाम क्या है आपका? नाम? मेरा नाम जय भगवान है। और आपके पिताजी का? पिताजी का? मीर सिंह। मीर सिंह। मीर सिंह, मेरा दादा का रामजी लाल। हाँ। मेरा परदादा का नाम कृष्णा जी। कृष्णा। देखो, नू क्या है, बात वो कहनी चाहिए पंचायत में, दोबारा फिर कहनी। जी। है ना? जी। भगत कौन सा बना है भाई? थारे गाम में, इसमें घर में भगत था नहीं? कोई भगत नहीं था। कोई भगत नहीं? ना। फिर दूसरी पीढ़ी में? दूसरी में भी ना था ये। तीसरी में भी नहीं? तीसरी में भी नहीं। कोई भाई बंधु? म्हारा आगे तो कोई होया नहीं जी। अरे, आगे कोई होया नहीं। कोई घर का हो, बड़ा छोटा? ना जी। नहीं। तो मेरी बात सुनो। जी। यो लैन क्यूकर बंधी भाई थारी? जो भगत है नहीं थारा, जी। तो लैन क्यूकर बंधगी? लैन हाँ, बोल। वो बड्डे जो करते आए, उसे ढाल हम करण लाग गए। हमने भगत तो ना देखा। भगत नहीं देखा। हाँ। नू क्या करा, भगत और भुगत, हाँ। यो तो थारे घर में होती है। हाँ। भगत और भुगत, हाँ। फिर भुगतो क्यों हो? हाँ, तो फिर बाप देखो नहीं बात ने क्यों भुगता? सारी बताऊंगा जी। भगत ए नहीं तो भुगतना अगरा। वो भगत भी था, चाहे क्या खा गया, कुछ भी आवा, चाहे चिड़िया का बच्चा क्यों ना। एक 20-25 साल हो गए बालक नहीं, एक आदमी। कौन सा था भाई? वो ताऊ का छोरा है। कुछ आवे उसमें? कुछ ना आता जी उसमें। कुछ नहीं। देख, तू अपनी मर्जी से बोल रहा है। मैं बिल्कुल सही कह रहा हूँ। बहुत बढ़िया। नहीं आता, मन्ने कुछ लग गया है उसमें। सियाव, न्यू कह नाड़ हाल गई तो घर हाल गया। हाँ, तो वो न्यू अपना वो न्यू कह नाड़ हाल गई तो घर हाल गया, भूत खेल गया तो पूत खेल गया। हाँ। पर उसके में भूत तो जरूर खेला, पूत भी ना खेला। गलत नहीं आई? हाँ, ठीक बात है। भूत तो जरूर खेला, पर पूत भी नहीं खेला। जी। 20 साल हो गए कि 22 साल हो गए, बालक नहीं। जी। फिर एक और ईसाई भाई है, उसके भी बालक नहीं है। जी। कौन सा? वो बड़ा है, मारता है। ताऊ का छोरा है। ये कोई मंदिर मस्जिद बनाई, कोई थान बनाया, कोई कुछ बनाया, बनाया तुमने? हमने नहीं बनाया जी कुछ। फिर ताऊ के छोरे ने बनाया हो। हाँ, मैं चालूंगा दाता, कितने भाई हो? हाँ, तो उसने बनाया होगा। अरे तब। हाँ। उसने न्यू मत ना कहो, देखो, हाँ की हाँ करो, ना की ना। हाँ, हाँ, बनाया था। बनाया था ना? के बनाया था? थान बनाया था। थान क्या का बनाया? ये हमने की जरा वो की क्या का बना रहा है? आपकी नजरों में क्या बताया उसने? हैं? आप तो बताया भी होगा भाई। म्हारे तो ना बताई उन्हें कुछ भी, के बेरा क्या का बना रहा हो, के आज तक आपको पता नहीं लगा किस चीज का? नहीं, हमने नहीं पता किस चीज का। ठीक है। जो जैसे बर्थडे करते आ रहे हैं ना, हम उस तरह करा। हाँ, तो आप उसको किस नाम से धोकते हो? हम किसने? उस थान पे। तो हम वो थान ने कोनी, पहली बात तो। थान बनाया उसने। बनाया था वो, जो थान ने कोनी, वो एक महीना डेढ़ महीना खातर थान था, वो फिर पाड़ लिया उन्होंने। हाँ, हाँ, ये बात है ना। हाँ। आई ना? हाँ। क्योंकि सच बोले सच बात, झूठ बोले माँ बाप। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है ना? बिल्कुल। सच्चाई तू ला करो भाई। तुम इस भगत तै क्यूकर मिले भाई? कौन से थे? इस भगत। इस भगत तै एक मेरा साथी था। अच्छा। और उसने वीडियो देखी भगत की, वो उसने मेरे को नंबर बताया। मैं, भाई, मैं बात कर लूँगा भगत जी से। अच्छा। तो वीडियो के माध्यम से देख के हाँ, बुलाया। वीडियो के माध्यम से देख कर जी। माला में कुछ बताई। है जी? भगत आया थारे घर? पहली बार भगत आए आपके घर पे, तो आप नहीं होंगे उस टाइम, या थे? हाँ। तो माला में बूझा बताई, आपका पेटा भरा तो खाड़े के लिए बैठे आज। हाँ, मैं ना था जब भगत आए थे, हाँ। हाँ। बहन को चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, माला में पेटा भरा था। भर गया ना? बहुत। जी बड़ा है, उनका घर पूछते पूछते के मेरे खिंच जाने। बिल्कुल, बिल्कुल। और जब राह गोंडा नहीं मिलेगा तो पानी नहीं मिलेगा। बिल्कुल। पानी नहीं मिलेगा तो चाह नहीं मिलेगी। बिल्कुल, बिल्कुल। फिर इज्जत नहीं मिलेगी। बिल्कुल। अरे भगत आया, माला में बूझा दई, फिर तुमने दोबारा बुलाया तो इज्जत भी मिली ना, बिल्कुल। बैठना भी मिला, बिल्कुल। है ना? बिल्कुल। भाई मेरी बात सुन लो, जी। यो बालक के रूप में दिखा है, कम से कम भी पीढ़ियां बीत गई, पीढ़ियां बीत गई, पीढ़ियां बीत गई। तेरे ब्याह ने भी कितने साल हो गए? मेरे ब्याह ने जी 25 साल हो गए। 25 साल का बालक के रूप में दिखा। फिर एक और बुजगर बीमार पड़ी। कौन सी है भाई, के है बात, मतलब नहीं, मेरा थारी माँ है, माँ है। मेरे आगे बूझ आई के वा बीमार पड़ी है। बीमार कोनी पड़ी जी। अच्छा, खाट में कोनी? खाट में तो है, लेकिन शरीर बड़ा है। कोई ऐसी बात ना, मेरे आगे नू आई कि भाई खाट में पड़ी। देखो, काया में तो दर्द है उसका। हाँ, दर्द है। दर्द है, इतना नू कहीं बीमार नहीं है। देखो, मेरी बात सुन ले, बीमार नहीं होगी तो काया में दर्द नहीं होगा, काया में दर्द होगा तो वह पड़ेगी। नहीं, बीमार की तो गुरुजी ऐसा है, तो बीमार हो, बीमार की बात दूसरी है, टूट रहा वो अलग हो। अलग हो, टूटा फूटा भी पड़ जा। हाँ। और बीमार भी बुखार चढ़ जाता, बिल्कुल, हाँ, हाँ। वो अकेला चली? मेरी माँ है जी। माँ। उसने कदे परेशानी दिखी, बड़ी परेशानी आई उसमें, और फिर थम भी पाड़ दिए उसने। परेशानी में गोबर भी ढोया, सारे काम ढोए। एक कुई थी भाई थारे गांव। देखो, कुआ तो दुनिया कहती आई, मेरे आगे कुई आई। जी। थी? भाई थी, भाई कृष्ण की थी। अरे, हाँ, ना, ना, थी या ना थी? हाँ, कुई थी। कुई थी। उसमें दो आदमी मर गए, दो आदमी। कोई बड़ी उम्र का हो तो बता दिए, नहीं तो मेरी बात सुन ले, बूझा ना डे ठप्पर। बेरा हो तो हाँ भरिए, ना तो टाल मारिए। नहीं, मन्नै नहीं बेरा जी। नहीं। सुनी भी नहीं? ना। ना सुनी। फिर उसको इधर रास्ते में चलते चलते फिर कई मरे भाई, वा बंद होगी आज। आज वा बंद होगी। कई मरे, एक बहू मर रही, एक छोरा मर रहा, फिर एक और बहू मरी। उस कुई का नू भेद नहीं चाला। थारे गाम में, कौन सा गाम है यो? फतेहपुरी। फतेहपुरी में नू नहीं बेरा चाला, यो गाम गुआंड में कौन हांड रहा है। और देश ने दिखे, और देश ने दीवा चसे भी और बुझे भी। इस गाम का यो हाल है। ठीक है? गलत तो नहीं है कुछ? हट बहनचोद, तेरी छोरी का, तेरी छोरी का, तेरी। राम राम। राम राम। राम राम। राम। आई भाई कृष्ण कुछ समझ में? हाँ बाबा, आज बात समझ में आई गई, लेकिन बाबा ये पूछ रहे भाई, कुई का हमने पता नहीं। पता नहीं। बहुत सुख जीवन में क्या कर, मेरी बात सुनो, जब नहीं बेरा तो उस बात ना नाट जाया कर, मैं वो बूझा नहीं दूंगा। हर गाम की बुझाई, जो मन्ने दिखेगा वो बेच दिया। फिर अड़े एक और थारे घर कुणबे का ही छोरा मर रहा। यो तो आई समझ में? हाँ, बताओ भाई। यो आई समझ में? हमारा कौन, कितनी उम्र का तू कर? 20-22 साल। 20-22 साल का? हाँ। 20-22 साल का कोई बने? देखो, सोचो, समझो, तो लोग हाँ, फिर बोलो। सोचो, समझो, समझ लिया। बोलो। ठीक है ना? अच्छा, फिर यो घर में थारा आग लग गई। यो कितने दिन की बात हो? ये तो काफी साल की बात होगी। काफी कितनी होगी? कितना टाइम? होगी, होगी, ये 110 साल के लगभग। तू उस टाइम था? ना था, सुनो तो दादा तो बताया करते। फिर आ गई ना बात। मैं इतनी पुरानी बात बताऊंगा, जो तने भी नहीं बेरा होगा ना, वो बताऊंगा। एक कुएं की तरह नहीं बेरा। तेरा आगे नहीं बताई, ना। सुनी और भी नहीं आई। आई है सुनी और कि भाई आड़ा फलानी जगह कुई थी भाई म्हारे। आई है, पर तने देखी नहीं होगी तो मन्ने नहीं। ठीक है ना? इब यो आग लागी, कौन से घर में लागी? ये तो घर के जी, म्हारा तो जन्म भी ना था, जब हमने की बड़ा घर थी के। सुनो मेरी बात। यो दादा आप सुनो, के नाम है तेरा? जय भगवान। जय भगवान। आड़े तू कहे कि मेरा दादा लाई है। और पीढ़ी भी थी। ये कही है ना? हाँ। यो घर में कौन रहा करता जिसमें मैं बैठा, तू बैठा? ये इस घर में रामजी लाल रहा करता। रामजी लाल के लागा था? मेरा दादा था। दादा था। आड़े एक झोटी भी बंधा करती। फिर भैंस मरी। यो भी सुनी होगी। हाँ, या तो मरी थी। फिर एक और भैंस मरी। ठीक है। यो पुराना जिंदा आ गया। पुराना जिंदा आ गया। ठीक है। फिर एक बार फिर आग लागी। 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 नु के विधि विधान। आर कह के नहीं। बिल्कुल। कह के नहीं आती। नु के अगर ब्याह भी करे तो सदवाया जा। तिथि तारीख टेकी जा। फिर ये जिंद का तो कुछ भी ना टेका। पागल बना दिए। पागल बना दिए। काम कुछ नहीं बने। एक तेरी नौकरी लागी थी जिब तेरा पितर चाला था। तेरी नौकरी चाली थी। अर जिब पितर चाला था। कद की बात होगी भाई? बताइयो भाई कृष्ण। पितर कौन था जी? पितर कौन था? पितर है। मैं ना तो किसी की पितर की बूझा दिया करूं। और ना मैं नू बताऊंगा तो पितर कौन था। पितर थारा दो है। है कि नहीं है? ना जी। और कितने हैं? कोई भी कोनी म्हारा तो। कोई भी कोनी। देखिए भाई, ना तो तुमने बनाए पितर, और ना थारा तुमने नू कह दी नहीं। ठीक है ना? दादा बीत के पितर नहीं बनाए। नू क्या करे, भगत होगा ना, वो पितर भी बनाओगा, सेवादार भी बनाओगा, बनाओगा ना। तने थोड़ी हाण में नू कही म्हारे तो कोई भगत है नहीं था, या है कही, फिर पितर ने क्यों धोख रही हो? थोड़ा धोख रहा है पितर। नहीं धोख रहे? ना धोख रहे। फिर यो मावस किसकी कर रहे? और ये चावल बालण लग रहे? करो वाला। दिवाली पे चावल नहीं बालते? दिवाली पर तो ये तो सब भाई हो तो फिर आ गयो ना वही बात। मैं घुमा फिरा के वहीं लाऊंगा, तेरी बात काटूंगा नहीं, मैं बढ़ाऊंगा बात। दिवाली आओ तुम, दिवाली आओ, तो ये चावल भी बनाया, बना है ना? तो फिर तुम नाम नहीं बेरा, तुमने ना बनाया पितर, तो पितर की लेन चाल रही। तुमने नहीं बेरा, तो मैं थारा नहीं लाग नहीं लगाऊंगा कि पितर तुम दो। कोई भी संसार में ऐसा आदमी नहीं होगा, 36 कौम में पितर है। भगत जी, गुरु जी, मैं ये कह रहा हूँ, पितर है तो हमने ये बता दे, इस पीढ़ी का पितर है और ये नाम है, यो। मैं मान जाऊंगा मैं। नाम भी बता दूंगा, हाँ। पर नाम मैं पुजारी पे बताया करूँ, हाँ। ठीक है, नाम भी बता दूंगा, हाँ। सारे काम बता दूंगा, हाँ। ठीक है ना? जी। पर हाँ ना हाँ कर देना, ना। हाँ, बिल्कुल। ठीक है, ये आया भाई। बोल खदर साहब, बोल पीपली खेड़ी, बोल चुगान मदान मसाणी, माता दूतन की राम राम। राम राम राम। फेर बोलो राम राम। राम राम। फेर बोलो राम राम। फेर बोलो राम राम, राम राम। राम राम। है, कित बैठे हो? फतेहपुरी बाबा। फतेह। हाँ, फतेहपुरी तो भाई दिल्ली में भी है और गांव में हरियाणा में जी। हरियाणा में नू बोलते कोनी भाई, गांव में हरियाणा में बैठे हैं। हाँ, हरियाणा। और फतेहपुरी उसका धोरै भी कोई गांव होगा? हसनपुर है। हसनपुर। हरियाणा में बैठे हो? जी। हाँ, झज्जर के टच में। जी। या ए नू बोला था के भाई बुझा के नहीं भरी पितर की। कौन सा, कौन सा समय आ रहा है? हाँ बाबा, भरी बुझा। भरी है ना, अगले की वो, अगला बताओ भाई, कौन सा है? ना भरी जी। ना भरी भाई, फिर तुम क्यूकर हाँ भर रहे हो? जब अगले की बुझा नहीं भरे तो क्यूकर हाँ भर रहे हो? ये यहाँ पर ला रहे थे अंकल जी। हैं? ये ना मन तो ना भरी पितर की। नहीं, पहला बात पितर की नहीं, एक सेकंड। जो इस हमारे पहले देवता आ रहे थे, हाँ, उसकी। उनने जो बातें बताई, उन तै पेटा भरा। हाँ, उन तै पहले भरा। हाँ भाई, वो जो बिन्नू नाटक की नाटक को नहीं, पितर की, पितर की तो ना भाई, मैं भीखा सेवादार हूँ। वो पितर था। उसका जब तन्ने नू कह दी ना, ना भरी बुझा, तो मैं आगे आ लूंगा ना। लूंगा ना? हाँ। सारी बताऊं। तेरे दो भाई होंगे तो नू क्या करे, एक राम ने मारी जिब्बी, लक्ष्मण ने मारी जिब्बी। है ना, नाम एक है। हाँ, बिल्कुल। के ना भरी, मन्ने बताओ भाई, कौन सी बुझा ना भरी, जाओ। पितर वाली बात ना पितर की। सुनो भाई, ये है दिवालिया, कुलिया भी भरी जा है, मावस भी काढ़े जा, श्राद्ध भी काढ़े है, दिवाली पे सारे काम होते हैं। किसका नाम तै काढ़ो भाई फिर? वे चावल किसके नाम तै उबले है? बता भाई, बताओ, पितर नहीं है थारे घर में, तो वो चावल और दिवाली आओ तो किसके नाम तै काढ़ो? तुम नहीं मानते, मान जाओ। हाँ। नहीं मानते, हाँ। थारे बड़ा ने नहीं बताई, हाँ। नहीं बताई ना, तो जो डगर चाल रही हो, तुम बड़ा की चाल रहे हो। चल रहे हो? के जाति इधर ही? चमार। चमारा में पितर खूब है, पर तेरे नहीं, मैंने नहीं। हाँ। तेरे को है, बहुत सुथरी बात। फिर ये दिवालिया हो तुम, दिवाली पे बने ना, भरा है ना कुड़िया? भाई फिर लैन नहीं बना रखी तुमने पितर की, पितर है थारे, पर है लैन नहीं था। गुरु जी पितर ने बता दे, मैं मानता कौन, मैं न्यू ना मानता कौन है? होगा, नाम बता दे, मान लेंगे। गुरु जी कौन सा? हाँ, गुरु जी। नहीं, नहीं, बाबा। कौन सा गुरु जी है? हैं? बाबा आ रहे हैं इस टाइम। अच्छा, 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 बाबा जी। कितने भाई थे? कौन जी? तुम। हम तो 11 भाई हैं जी। 11 भाई। काका ताऊआं में, हाँ। काका ताऊआं की छोड़ दे तू। हाँ, हम तो दो भाई हैं जी। दो भाई। हाँ। ठीक है? हाँ। तेरे बाप और कितने भाई थे? मेरे बाप और तीन भाई थे जी। तेरे दादा कितने भाई थे? मेरे दादा और भी तीन भाई थे। दो थे ना? हाँ। उसका छोरा गुजर रहा। उसका छोरा गुजर रहा है और यो बन रहा है जिंद। कितनी साल बीत गई, यो बालक के रूप में दिखे ना, यो जिंद बन रहा है। मेरी बूझा ना कोई फेर नहीं कर सकता, भीखा सेवादार। सुन भाई, एक और बात कहूंगा, हाँ। एक और बात कहूंगा। हाँ। जो यो आग लागी थी, हाँ। जो यो परेशानी बन रही है, ये जिन ने बना रखी है। क्यों? फिर तो जी डगर बता गया, उस डगर पे पुगा रहे हो, पुगा रहे हो ना? फिर एक बीरबानी में परेशानी बनी, उसका बालक नहीं। फिर एक और में बनी परेशानी, उसका बालक नहीं। फिर ये एक परेशानी, यो आवाज लग गया है घर में। आवाज लग गया। कम से कम कई साल हो गए। आवाज लागती लाग। बाबा, या राइट बात है आपकी। भाई, सारी ये राइट कहूंगा मैं। मैं इंग्लिश तो बहुत जानता नहीं हूँ, पर मैं सारी ये बात तेरी जायज कहूंगा, जो तेरे बीती हो। फिर आवाज लाग गया, यो बीरबानी की परछाई दिखण लाग रही, सारी बहू बेटियां दिखे। बूझो। ना, आपको हो तो दिखती ही होगी। ना भाई, मैं तो के बेरा के के कह दी मन्ने। तो तू सारी सुन, सच में जो तेरे के लिए बीती हो, तेरी बहू बेटी बताओ, वो बताइए मेरे को। हाँ। झूठ मत ना बोल। ठीक है? फिर जो देवा बेटी बोल सके, मेरे तो क्या कह रही है, बूझ बेटी ते। दिखा है। दिखा है। खोर की थी। खोर जो डांगर ढोर बंधा करते। घणी खोर थी जी। घणी ए खोर थी। मेरा आगा आई ना, भगत तो पहली बार आया होगा। आया होगा ना? हाँ। घणी है तो कितनी थी? वो न्यू ना भी खोर बना रखी थी, आड़े ही बना रखी थी, न्यू नहीं बना रखी थी। न्यू नहीं बना, सारी जगह खोर ए खोर, और बीच में तम, हाँ। हैं? हाँ। फिर क्यों कर रही थी? दुखी तो बहुत दिन तै हो, बहुत दिन तै, सालों बीत। ठीक है, कोई भेद लगान नहीं आया। एक भगत ने शमशान घाट में दे दिया उतारा। न्यू बोला, भाई, चीज उतर गई, चीज तो नहीं है। कौन आया था वो भगत? आया था कोई भगत। वो तो आया था जी। कर गया था ये काम जो बाबा बता रहे। हाँ। कर गया था वो। कर गया था ना? देखो, भगत भगत सब एक से। पबली पबली सब एक सी। जी। नाम का नाम भी हो जाए। है ना? ये छोरे का बिसाणी गांव है। गांव के घणे समय मिल जाएंगे, इसके गांव में। मिल जाएंगे? मन्ने भगत सारे एक से लगा दिए। पर जिस तक चीज उतरेगी ना, वो है भगत असली मान। गलत कही? ठीक कही। रास्ते में चाल पड़ा, पैसे धेली लेकर ने, यो पैसे खू गए थे, पा गए। बताइए, खुए थे? पैसे, पैसे। हाँ। बनी थी ये बात। हैं? हाँ। भरी बुझा? भरी। भरी ना? भरी। तेरी बीती और बताऊंगा मैं तेरे तक, जो ना दूर की ना बताऊं, तेरी बीती और बताऊं। फिर एक एक्सीडेंट हो गया। किसके लागी चोट? इब सी लागी। किसके लागी? लागी। किसके लागी? छोरे के लागी थी। छोरे के लागी, क्या तो लागी? वो जा रहा था काम धंधा, यो आया लागी। खड़े हो, खड़े हो। खड़े हो। मन्ने नहीं मेरा। भगत भी मेरा पहली बार आया, और भीखा भी पहली बार आया, और ये समैया भाई बंधु सारे पहली बार आए। मेरा आगे दिखी ना। मरघट की कालका न्यू बोली मैं हूँ, और तम न्यू कह मैं हूँ। मैं तो किसी की रही है कोनी, ना तो उस कालका की रही, और ना थारी रही। फिर जो भाई तेरा जो उतारे सुतारे बना दे है, कौन सा वो? कोई सा भी कोनी जी। देखो, फिर कहूँ मेरा आगा आली। कोई सा भी कोनी जी। मैं न्यू कहूँ मेरा आगा आली। आपका बाबा आली होगी तो मैं कोई सा भी कोनी। बताओ आप कौन सा है? बता दूं? हाँ। जिसने मंदिर बनाया था और जिसने थोड़ा बहुत न्यू क्या करा, दारू में सब बह जा है। बह जा ना दारू में। हाँ। असली भी बह जाएगा। नकली की तो छोड़ दे बात। देख ले, दारू में सब बह गया, कौन सा था वो? बह गया ना? कुछ करे जी वो। हाँ, मन्ने के न्यू कहिए कुछ, सब कुछ ना है। तारता ना के मना करता वो तो। सारे काम करतब जाना है। कुछ ना जाना। पर तन्ने देख, मन्ने देख, तन्ने देख, न्यू सीख गया। ठीक है ना? न्यू सीख, और उसके बालक कोन्या। उसके कोन्या बालक। और आंडी न्यू कह मैं भगत सूं। है ना? हाँ भाई, इस गलत हो तो बता। बिपता पड़न ने, मेरी बात सुने, ब्याह में भी बिपता पड़ी। संकट न्यू कहे, डॉक्टर धोरे जाओगे तो डॉक्टर अपनी बताओगे। और भगत धोरे जाओगे तो भगत अपनी बताओ। भगत धोरे आए तो आज अपनी सुन रही हूँ। डॉक्टर धोरे जाओगे तो न्यू कहे भाई इंफेक्शन हो गया, फलाना हो गया। जो बहू आ रही है उसमें भी परेशानी बनी। महीने होए, 2 महीने होए, 3 महीने, मन्ने नहीं बेरा कद होए, कद ब्याह होया, बताइए भाई, बाया में। ना जी। हैं? हाँ, बता दिए भाई, झूठे ने कदे, झूठे ने रोटी मिल जाएगी, झूठे ने नहीं मिलेगी। ठीक है ना? तेरी इच्छा है भगवान, न्यू कह झूठ ना बुलाइए। भगत ने तेरा पानी भी नहीं पी लिया होगा, नहीं पी लिया ना, ना तेरी चाह पी, ना पानी पिया, आके बैठा। और रूल रेगुलेशन इसे है भगत के, ना पानी पीवेगा, ना चाह पीवेगा, बूझा देगा तेरा पेटा भर का जी पानी पीवेगा। जी। ठीक है? जी। मसाणी ने तो मानता होगा। मसाणी ने तो सब माना है जी। फिर सारा पितरा ने भी सब मानना है। सारा देश मानना है जी। मैं न्यू कहूँ पितरा ने भी सब देश मानना है, पर तेरी लैन मैं फिर उड़े लाऊंगा बात ने घुमा। हाँ, हाँ, मैंने कह भी नहीं। हाँ। यो लैन तेरे तै न्यू नहीं बताई कि ये दिवाली होली ने करड़ाई क्यों करावे? दिवाली और होली पे करड़ाई क्यों करावे? नहीं बता के गए ना बड़े। ना। अर ना पितर की बताई। ना। अर दिवाली, होली नै अर दिवाली नै तगड़ाई आवा। चाहे तो कोई बालक बीमार होगा, चाहे कोई पशु बीमार होगा, पशु में कोई नफा नुकसान हो जाता चला गया। कोई नफा नहीं। नहीं है ना? फेर क्यों, मेरी बात सुन ले, सोने की चीज खोई। सोने की चीज आगी क्यों अभी? सोना की चीज तो ना गुरुजी। कोई ना, बूझ ले। फिर गुरुजी मन्ना का मैं भी का सेवादार। हाँ। बूझ ले अपने बालक का, बालक बोल सके। कोना कोई। मैं उनको फिर कहूँ। कोई थी भाई। बताऊं तो क्यों, जब खोई थी तो भी भाई, यूं ना था ना। हाँ, भगत, मेरी बात सुन, पंचायत की आदत खराब सै। पहले हाँ भरेंगे, फिर नाट जाएंगे, फिर देखो। जब यो धोरै बैठा, जब यो इसने नहीं बेरा भाई, क्यों नहीं आपस में पूछ लो, जवाब बता। आपस में एक दूसरे से पूछ लो, आपने तो जब ये कोई बात है, मन्नै ना जाणी, यो इसने जाणे, तो हाँ, वो हाँ भर लो। रा एकदम का अचानक आप मना मत करो ना, एकदम तै। तो मना नहीं करी, महाराज ने तीन बै कही है, जब मैं नाट्या हूँ ना, तो ये धोरै बैठा, इसने कहनी चाहिए थी, हाँ। इन्हें पता ना थी। चलो बाबा, पता ना। सुनो भाई, मेड़ी पे गए थे? हाँ महाराज जी। मेड़ी, गूगा मेड़ी गए थे? कोना गए जी। कोना गए, यो भी लाइन नहीं बताई। ना बताई जी। यो गोरखनाथ का धूणा लगाया भाई, किसने लगाया? फिर मैं उस पे कहूँ, नू क्या करा, कई बारी घर का भेदी लंका ढा दिया करे। हाँ। कह दे ना। हाँ। कह दे ना। हाँ। फिर कौन सा गया यू? गोरखनाथ का कड़ लगा दिया जी महाराज जी। का तो ना लग गया जी, ये क्या का लगाया? अरे डट जा ना तू। लगा, लाल बेग का कड़ लगा दिया। सुषमा। अरे फिर या तो जा रही थी अपने भाइया गेला। भाई, मैं तेरे घर की पूछा नहीं। महाराज, हाँ भाई है यो। फिर और आगे ना, भाई, मन्नै दिख गया ना, रात ने तो आया होगा भगत तेरे धोरै। नू तो नहीं आंडा किते किते घरां देख के। नहीं, भगत नहीं गया किते। महाराज भी आड़े है, भगत भी आड़े है। जो भगत ने बताई है, महाराज ने बताई है, अक धूणा लाया था, धूणा गोरखनाथ का ना लगाया। क्या का लगाया? क्या का लगाया? क्या है, का भी ना लगाया जी, लाल बेग का भी ना लगाया, इसने किए जाए। भाई, मेरे नहीं बेरा किसका लाग रहा, धूणा भी लाग रहा घरां में, देख। धूणा तो ना लाग रहा जी। फेर है क्यों प्रेत है? यो प्रेत बना दी। यो धोक लिया के तुमने? हैं? यो जो नंगा उघाड़ा दिखा है घर में। ना धोखा जी। बहुत बढ़िया रहा। ना धोखा तो बहुत बढ़िया रहा। ना मैं नए देवता ने धुकवाऊं। और ना मैं तब तक सलाह दूं कि इन्हें धोख ली। ठीक है, पर घर कुटुंब में नया देवता भी धुक रहा है। देखो, नू कह रहा, दुखिया की माँ बावली है। हाँ, नया जित मर्जी जा। किसने धोक दिया जी नया देवता? मन के बेरा। कोई नहीं रोक रखा जी। मेरा आगे तो ये प्रेत आई। देखो, ईसा ही सादा ही है, ईसा है, हम, ईसा है हमारा। भाई, मैं तो कोन्या सादा, मेरे तो घर में दिख गई, मैंने बता दी। आपने महाराज जी बता दी, कौन सा देवता धोक दिया? ये प्रेत दिखा मन्ने। प्रेत तो कोने धोक रख्या। फिर के धोखा? हमने तो अपने देवता जो बता रहे, वह धोक रखे, वह बड़े। मन्ने तो देवता है ना बताए तेरे। हाँ, तो फिर प्रेत हम कर भाई, मैं तो फिर वही बात है, जिब तेरा काम नहीं करेगा ना कोई देवता हो, मैं सुन प्रेत कहूंगा, मतलब भूत भी कहूंगा। तो फिर ये सारे प्रेत है जी ना धोखा। मन्ने तो कुछ दिखा ही ना रे। हाँ। मन्ने ना दिखा। क्यों? से बिना चोरी नहीं होगी। बिल्कुल नहीं होगी ना? बिल्कुल नहीं होगी। जी मन्ने कोई तो मेरा हाथ पकड़ने वाला होता, भाई तू मेरे घर में क्यूकर आ गया? क्यूकर आ गया? क्यूकर वो ज्यादा बैठ के ना? मन्ने तो कुछ भी ना दिखा है। मैंने नहीं देखा। बिल्कुल। ठीक है ना? बिल्कुल। बावरी धोक रखा है। कौन सा जी? केसरमल बावरी। ना धोख्या जी। भाई, यो भी धोक रखा, किसने धोखा? ना धोक रखा जी। भाई, चुप चुप, मैं फिर वही कहूँ, दादा से चल रहा हूँ। भाई, ये मामला तो मैं ना धोखा और किसी ने धोख लिया हो, दादा की तो औलाद तुम भी बैठे हो, है ना? बैठे हो ना? हाँ, दादा की औलाद तो बैठे हैं, हाँ। हाँ, तो भाई चुप, चुप, चुप में कोई कुछ कर ले तो मैं क्या करूँ? मैं तो तेरी उजागर कर रहा हूँ कि भाई यो काम होया, यो काम होया, यो काम होया। गलत नहीं कही। जो मैंने दिख लिया ना वो बेकरा। बिल्कुल जी। और बताओ मैं। जब बेटी परेशान थी, कौन सी थी बेटी? बेटी में मैं माँ ने भी बेटी कहूंगा तेरी, दादी ने भी बेटी कहूंगा। बिल्कुल जी। कौन सी बेटी परेशान? यही बात। मन्ने बेटी का नाम नहीं। बेटी का ही नाम है, बेटी का परेशान बालक से क्या है? फिलहाल तो कोई कोनी। फिलहाल नू आई मेरे कानां में कोई कोना। सारी बहुआं के, तेरे पूरे जितने भी घरां में सबके पेट में दर्द रहे। ठीक है? ये तुम नाटो और मैं हाँ भरूं, तो खेसम खास बेसम बास हो जाए, हो जाए ना? सबके पेट में दर्द, एक बहू के पेट में दर्द। ठीक है? फिर एक बेटी गेर ली थी, परेशानी बन गई। उन्होंने कहा, "भाई जाओ भाई भगत ने ल्याओ, जाओ भाई डॉक्टर ने ल्याओ।" वा कौन सी थी? कद सी की बात होगी जी? भाई, उन्होंने तो मैं अंगूठे दस्तक तो करके नहीं गया ना मैं। मन्ने तो वो जान लग रही है, वो टपा टप देने लग रहा है। आपके नजरों में ये बात हुई है? वही है। वही है वो। भाई, इस आदमी ने कम बेरा है के, यो आड़े फौज में रहा करे के? ना जी। फिर तन्ने अपने घर की गृहस्थी की नहीं बेरा? भाई, कौन सी बीमार थी, कौन सी क्यों होया? हैं? बता भाई, तन्ने बता। बढ़िया ना हुई थी के? अच्छा, मैं जब बूझण लाग रहा हूँ, ये बूझो, तेरे तक बूझो, बताओ भाई। आप ऐसे हाँ। करो जो भी भाई, शांति ले लेने दो इन्हें, ये बाया बार में। बोल बड़ी शाह, बोल खालसा, बोल पीपली की, बोल पुराण की, बोल चुगान मदान शनि माता। जय हो। राम राम। राम राम, राम राम। फिर बोलो राम राम। फिर बोलो राम राम। हाँ भाई, के नाम लिया इसका? जय बाबा। जय बाबा। पूजा भरी, मैं बार बार भरी, भरी। भरी ना? भरी। फिर यो करंट किसके लाग गया था? करंट के लाग गया था जी। मैं नू कहूं, मैं फाल गेल बुझा दूंगा, फाल गेल बुझा। करंट मेरा ही लाग गया था। आगे इसके लाऊंगा। और किसे में बता दिए भाई। सुनो भाई, करंट की भी आई, पैसा की भी आई, सोने की भी आई, आई ना बुझा? आई। आ कौन सा मेरा? फिर नू कहूं, जिस भगत के बुझा नहीं था होगी ना, वो क्या कहेगा, एक कालका एक प्रेत, और तारे और भी है। और जिस भगत के बुझा नहीं आवेगी, वो ना नू कहे कि भाई हर की पेड़ी और गूगा की मेड़ी, कोई सा ही भगत आज मेरे की। आज तक कोई टक्कर का नहीं मिला मन्ने। ठीक है, झज्जर धोरा गाम, उसमें भी नहीं मिला मन्ने कोई टक्कर का। भगत बहुत आरे आए, बहुतेरे आए, बतेरा ना उतारे सुतारे भी चलाए के पेट में दर्द आज भी है। आज भी वो बेटियां के पेट में दर्द है तेरे घर में। ठीक है? और फिर आवाज आवे सरेआम 12 बजे। छम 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 करती हुई आवाज आ रही है। बूझ ले। बूझ ले। आ रही है भाई। आवे है। हैं? बताओ। आवे, बताओ। किसने आवे है? सब ने आवे है। पूरे घर कुणबे ने आवे है, पूरे घर कुणबे ने आवे। आवे है महाराज। आवे ना? हाँ, बाबा। काटी थी या चीज। नू बोला, भाई मैं आंडी हूँ। काट दी। सतमेल मिठाई मंगवाई, शमशान घाट में ले जाइए भाई। मैं किसी भगता के नाम नहीं लेने, छोड़ दिए मैंने। ठीक है ना, छोड़ दिए भगता के नाम लेने। क्यों? भगत तो भाई, मेरे को ही बात आ गई, मैं भी भगत, मेरा भी कोई नाम लेवेगा। बिल्कुल। ठीक है ना? बिल्कुल। पर भगता ने सत्यानाश कर दिया। आए दो तीन भगत, पर समझ में नहीं आई बात, जिसी मैंने खोल खोल के तारे दे दी, खोल खोल के टूक पकड़ा दी। पर आड़े मेरी बात सुन ले, जो यो कुएं में मर रही बीरबानी, एक ही आदमी। ठीक है? सरेआम बीरबानी की परछाई दिख रही है। एक यो जिंद बन रहा, पित्तर तमने बनाया नहीं, यो जिंद बन गया। कदीमी, कदीमी। तेरा ब्याह होया, जिब भी दिखा। 25 साल बता रहा ना, 25 साल तो बालक के रूप में दिखा भाई, बताइए उसमें ये गलत हो। ठीक है? फिर जिसने भी नई बहू भी आ रही है, उसने भी दिख रहा है, उसके पेडुआ के भी दर्द है। बूझ ले जाकर, जाओ बूझो, बूझो भाई। कौन है? अरे पूछ तो ले भाई। पूछ ले, मैं बता दी। अरे बूझ ये बता दी, एक बार बूझ ले, फिर कहूँ मैं, फिर कहूँ। बूझो भाई, बूझो रे। सै बताओ बाबा, हाँ सै। भाई नाटक कौन सा है? जागा मना मत करवा दिए, देख ले एक बार। इसकी बताओ, ये तो नई की कब है? नई कौन सी है? अच्छा, कोई सी भी हो, नई यार, ये पुरानी दादी है। दादी तो बताती है, दादी तो गई। सर, सर, बताओ। ये क्या है? दोनों बता रहे हैं बाबा। अरे सर। छोरा नाट गया ना, मैंने को आदत खराब है। हाँ, पहले नाटेंगे, फिर हाँ भरेंगे। अरे मेरे को जरा कोई फेर नहीं। जी मैं कह दूं, हर की बेटी, कूका की बेटी। जिब किसे भगत के पूछा नहीं था कि पूछ था की बोली। हैं? सुन भाई, तेरे पितर की कहानी, पितर लेके चल रहा था, सुन, किसे बड़े बूढ़े ने ना बताई। पहले तो खाने का जीभ की स्वाद था, चल रही है गाड़ी, चल रही है गाड़ी, कोई जरूरत नहीं थी। एक बिटोड़ा भी था, सांप के बच्चे आज भी दिखे हैं, ये सांप के बच्चे भी दिखे हैं, ठीक है। किसे ने नहीं भेद लगाया कि यो जिंद कड़े तै आया, पितर तेरे जिंद पड़ रहा है। क्यों? म्हारा पितर मुंह चला गया, कदे भी पितर की ना मिथ्या नहीं करेगा, नहीं करेगा। जब लोहा ना लोहा काट देगा, और बिरादरी ने बिरादरी काट देगी। जी। पर यो पितर एक किस्सा है, चौथी पीढ़ी का यो पितर की जित नू बात अड़गी ना, उड़ै आणा बंद कर देगा। मैं भी, मैं अड़ गया ना, मेरा भी तो समझ में सुन, अड़ गया। तो यो थारा पितर तुम धोक लोगे तो बढ़िया रहेगा। तेरे जो दादा का भाई था ना, दादा का भाई, उसका छोड़। दूसरी पीढ़ी लगा दे, तीसरी पीढ़ी। ना। नहीं है ना? ना। छोड़ दे उस बात ने। छोड़ दी। छोड़ दे बात कर। उसने टाल मार दे। मतलब मन्ने जाण है। हाँ। महाराज जी, तू इस पर करने बता दे। सुन। हाँ। तन्ने जाण है ना? हाँ, मन्ने जाण सै। जाण है ना? हाँ। फिर मेरे ने क्यों पूछा है? मैंने वो पितर ने बता दे, मन्ने इतनी न्यू जाण है, मेरे तो जो बताई है, मन्ने इतनी न्यू जाण है। किसने बताई है? मेरा बाबू बता के जा रहा है। तेरे बाबू ने? मेरे बाबू ने न्यू बताई थी कि कित्ते भी जाऊं रे पितर बताओ, मगर पितर ने न्यू पूछ ले कौन से। तने बेरा फिर भी ना। हाँ, ये तो न्यू तो भाई बेरा है, पितर बताओ है। बताओ ना। हाँ। शुरू में पितर की बड़ी क्या है? हाँ, तो पितर न्यू बताओ, ये कौन सा है? पितर तो जी, मैंने बता दी, तेरे बाप ने कुछ बताई हो तो भाई, के तो मेरी मान ले, के अपने बाप की मान ले। गलत है भाई। मैं तो आपकी भी मानूंगा। ना, मेरी मत माने, जो तेरे बाप ने वो सच्चाई मान ले। मेरी बात पर मैंने पितर की नू कह दी, पितर है। पितर है, मैं मिथ्या ना करता, सै। नहीं, तने मना करी थी भाई। भाई, मैं ये नहीं कहता, मैं ये कह रहा, कितने भाई बैठे, होगा पितर। होगा। होगा, आपको हो तो होगा, लेकिन पितर न्यू बताओ जी, कौन सा पितर है वो? कौन सी पीढ़ी का? के तो मेरी मान ले, के अपने बाप की मान ले। तो बताओ तो, पितर ने बताओ तो सही। भाई, मैंने तन्ने बता दी, तेरे बाप दादा का कोई छोरा होया, तेरे बाप ने भी तो जी बताई होगी। क्या गलत है? मेरा बाप ने तो ना बताई या। फिर क्या बताई? न्यू तो बता दे कि तो चला जा, गुड़ न्यू बता दे पितर सै। पितर मैंने भी कह दी फिर। हाँ, तो न्यू तो बताओ ना कौन सा, हम इस बात में भाई बता दी, फिर भी ना मान। बता दे दी। कौन सी पीढ़ी? बता दी। दादा के भाई का छोरा। दादा का भाई का छोरा, तो मेरा बाबू रहा है, तो वो इन्हें बता दे। ले भाई, कौन सा है बंदा मेरा आगे लिया फिर? ये कड़ा है मेरा बाबू, बस तो करी। ये मेरी बात मान ले के बाप की मान ले, जिद नहीं लगाया करते, ठीक है ना? चलो, ये मेरी बात मान ले। हर मेरी बात सुन, तेरे घर में चांदना होगा तो अपना आप ना मान लेगा। गलत है? बिल्कुल ठीक है। अंधेरा है। हाँ। आज मैं न्यू कहूंगा भाई पहले पर्चा और फिर खर्चा। ठीक है ना? बिल्कुल। चांदना हो जाएगा, मैं न्यू कहूंगा ले भाई मान ले। अब तेरा दिखण लाग जाएगा, फिर तो मानेगा। हाँ, हाँ। अब क्या कहेगा, कान में क्या कहेगा कि भाई मैं आ लिया। यो धोले कपड़े पहन के भी दिखा है। धोले कपड़े पहन के बाहर खड़ा है। धोले कपड़े पहन के दिखा है। धोला में जिसका खड़ा हो जो बाहर, हमने आपने किसी ने दिखा तो बताइए भाई। करो बात ही बात। बाबा, भाई बाबा। देखो, किसा है? इस जीवन में बालक नहीं। और काम रोजगार में कोई फायदा नहीं लग रहा। ठीक है, जो जिंदगी से का आगे नहीं आया, किसी के नहीं आया भाई। सुनिए, जित भी कोई देवता गया, मौलवी धोरे भी गए, किसे धोरे भी गए, तो वो कहता प्रेत, प्रेत है। और मेरे धोरे नु आया जिंद है, और भिखा के भी आगे आया जिंद है। ठीक है, इस जिंद ने गां, भैंस, आदमी, बालक सब लेन में लगा दिए। लेन में लगा दिए। एक तो यो जिंद है, एक या पुरानी बहू मर रही है, कालका बन गई। ठीक है, फिर एक चीज और आ रही है बाहर, बाहर तै चीज आ रही है। वो जो आवाज आवेगी रात में, छम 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 छम, कई बारी बर्तन भांडे भी गिरने लग जाओ, कई बारी घर में खड़दू खाना माच जाओ। ठीक है ना? तो यो बाहर तै चीज आ रही, तीन चीज आई हुई निशानी। आराम। हाँ बाबा। कृष्ण। हाँ। ये तीन चीज आई भाई, इनका पेटा भरा बूझी। जो ये रगड़े बताए, ये बातें बीतती है ना आपकी गेल? हाँ, बीती। हाँ बाबा। और बताओ। ये रगड़े कट जाएंगे, चीज। या बीरबानी एक ली है तो तुम्हारा, या कालका बन इसी गलती में और भी है। बहुत बढ़िया बात पूछी। सुनो, मेरी बात सुनो। जिस भगत के बूझा नहीं क्या होगी, वो कह लगा, एक कालका, एक प्रेत, यो जिन तो आया ही कोनी। ठीक है? एक भूत के 36 भूत बने। एक आदमी के 36 नाम टेक दे। टेक दे। ठीक है ना भाई? इसके लिए जो ईब सी होंगे 2-4 साल। यो एक और बालक मरा था गाम में। ठीक है ना? यो बिन्नू क्या करे, भूत 36 भूत लिया। लिया। तो न्यू बात। और बताओ। और वो कुछ पूछना है? एक घर में बरकत नहीं। हाँ, ये बरकत तो नहीं। बरकत नहीं। पितर की बता महाराज जी, ये पितर ने ल्या के आते घेर घोट के कड़ै खड़े हो, उसने के करे? किसमें ल्याऊं? ल्या किते तै पकड़ के। किसमें ल्याऊं? पहले उसने ल्याओ मत ना किते। पितर की चुन्नी में ताण दे, जिंद है वो, उसने जी पितर की चुन्नी में ताण दे, तमने धोखा नहीं, पूजा नहीं, गलत कही? बिल्कुल ठीक कही। ठीक। पहले आड़ै जोत बत्ती बंद होवेगी। हाँ। पर्चा देखो, यो बालक के रूप में खत्म कर दूंगा। अच्छा जी। यो बीरबानी दिखे, इसने खत्म कर दूंगा। हाँ। ठीक है ना? देखो भाई, मोहनिया दो ने ठावे, एक ने ठावे, गलत है। हाँ, बिल्कुल ठीक। हाँ। ठीक है ना? पहले न्यू क्या करा, पहले पर्चा और फिर खर्चा। बिल्कुल। गलत नहीं? बिल्कुल। न्यू के भाईचारा बना लिया, न्यू के पहले चारा फिर भाईचारा। हाँ। पहले तो चारा ही रोटी खाओगे जाके किसी हाँ, बिल्कुल, बिल्कुल। खाओगे ना? बिल्कुल। हाँ, तो पहले चीज उठ जाने दे, फिर पर्चा देखिए ना। बिल्कुल। गलत कही पंचा? ठीक बात है। ठीक है, और बताओ। समझ है ना बात जो बताई? हैं? पितर आली बात यूं समझाई है सुनो। कि अभी जो भाई भाइया में ना भाई, सुनो भाई, सुनो। भाई भाइया में न्यू क्या करा, दगा किसी का सगा नहीं। भाई ने पूरा संसार खत्म करवा दिया था। करवा दिया था ना? हाँ, बिल्कुल। फिर तो मैं प्रेत बन गया, मैं फलाना हूँ, मैं ढिकड़ा हूँ, मैं मुकड़ा हूँ, के को कुछ नहीं कह सकता। हैं? मैं न्यू देख लूंगा, मैं न्यू देख लूंगा, मैं यूं देख, कुछ भी ना देखा। न्यू कह डॉक्टर का डॉक्टर लागता है, भगत का भगत लागता है। ठीक है? न्यू कह अपनी डाढ़ी में आग लाग रही, दूसरे की बुझाण लाग गया, उसका खुद के बालक ना हो। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है? अरे है तेरे घर कुटुंब में है। ठीक बात है। सै ना तेरे घर कुटुंब में। देखो, ये तीन चीज बताई है, ऐसा नहीं? हाँ। तीन चीज बताई है, इब तो और बात कर लो, फिर बनाओ उतारा, फिर इन्हें न्यू शीशा दिखाऊंगा भाई, क्या भाई, तू आया था भगत, ठीक है ना? भगत जी, बात सुनो। भाई, भगत जी तो हूँ नहीं मैं। बाबा जी, बात सुनो। हाँ। महाराज जी, दूसरा देवता ने नहीं धोखूंगा। बहुत बढ़िया। वो तो पहले ना भाई, सुनो भाई, मैं तो किसे ने ना धुकवाऊं। हाँ। सुन ले, मैं किसे ने नहीं धुकवाऊं। नहीं, ये न्यू बताओ महाराज जी, सुनो भाई, देवता कौन सा है, कौन सा न मानना है, क्यूकर? मैं ये किसे ने नहीं मानने लागूंगा, किसे ने भी नहीं मनवाऊंगा। जोत बत्ती बंद कर कर पर्चा दिखाऊंगा। फिर तेरे न्यू बेरा लाग ले। जय भगवान जी। जी। बात करो भाई, बारे में। आपके घर में दौड़ूंगा ना, वो साफ करेंगे। ये सोच के बारे में पूछना चाह रहे हैं। माला में कोई बात आई थी भाई, दो माला में सुनो भाई, माला में जो मैं एक बार ही बताऊंगा, दोबारा नहीं बताऊंगा। हाँ, बाबा। झूठा होगा ना देवता, हाँ, झूठी नाड़ हलाओगा, वो बार बार में दुहराओगा। मैं किते भी चला जाऊं, माला में बूझा न्यू बुलावा है आदमी, भाई, म्हारी माला में बूझा दे दे। माला में बूझा, ये काल परसों भी कित गए थे भाई? कित गए थे, कौन से गांव में गए थे? दौलताबाद। दौलताबाद में भगत था, मन्ने माला में, मैं माला में भी तो मैं बैठा हूँ भाई, माला में भी मैं बैठा हूँ। माला में उनकी लड़ी छुटकारा भगत सारी बूझा भरती। माला में इनके न्यू बताई तो सोच है, सबर सिंह बावरी है, ये एक बार थान थुन पे भी गए होंगे किते। भाई देखो, भगता की 36 आसन है, कोई किते कुछ धुकवा रहा है। न्यू कहते दुखिया की माँ बावली है, जित मर्जी जा। दुखिया थे। भगत जी, ना यो बाबा, बाबा। दादाजी, मतलब ये क्या कौन सा न सबर सिंह न माने, और क्या है न माने, ये बावली ने? दो सोच न्यू आई सुनो। पहले, कदे पहले थारा दादा था, थारा बाप का भाई था, वो थोड़ी राग भभूत लगा दिया, थोड़ा कुछ जाना करता, चमारा में, है ना? वो जाना करता। फिर उसमें सोच आ जाती तो मैं सेवादार बना दूं, यो ही बनाया भाई। हाँ। उसमें कुछ जाना करता वो। जाना करता जी। आपसे पूछे, कुछ जाना हाँ, करता? जाना करता जी। जाना करता तो वो थारा सेवादार हो गया। तमने लैन की बताऊंगा मैं आज। हाँ। लैन का नहीं बेरा तमने। वो तो हो गया थारा सेवादार। धोक लिया वो। धोखा है? हाँ। धोक लिया ना भाई? तो वो हो गया सेवादार। बावरी कोई सा धोखा है? ना, कोई सा ना मान। फिर यो बात थाना पे कौन से, कौन कद कौन गया था? कोई सा ना जा रही। मुरथल पे गया हो, पीर पे गया हो। चलते रहे। फिर बताओ भाई, के करूं? भाई समझण के फेर है। हरी सिंह पे चढ़ाना। हरी सिंह आए ना भाई, हरी सिंह की अलग लेन होगी, और ये भी नई बना दी दूसरी सो। के को नाड़ हालगी तो घर हालगे, भूत के तो भूत के, नाड़ हालगी इसके भाई की, उसने बना दी अलग सोच, काली मरघट आली बना दी ना। दारू पी पी के कुछ भी बना ले, बना ले के ना? हाँ। गलत कही? और थारी कुणी आई तो दादा लाई तो चल रही हो हरी सिंह बाबू। ठीक है? और एक यो चुगान की मसाणी, काली माई, लाल बेग, ठीक है? ये थारी सुन। और फिर एक यो थारा सैयद ने भी माना कर। माना हो ना? कौन सा सैयद था? कौन सा माना? यदि आप नहीं मानना है। जट जट माना, वो जाके पहली बात है, वो सैयद। हाँ, तो हाँ, वो है। मान गया के ना? जी, भाई, मन्ने यो के कहूँ मैं इस आदमी को, कुछ नहीं कह सकता। जी, तो मैं भीली बात सैयद, ओ, ठीक है, दादाजी, सैयद है। सैयद तो नहीं आगे, हमें कोई इसी बात हो जाए ना, अपने सारा काम चला जा है। चला जा ना, हाँ। वो मान गया, वो भूमिया भी कह दे उसने। हाँ, भूमिया भी। भूमिया भी कह दे, हाँ। सैयद भी कह दे, कह दे ना, हाँ। अपने मन ने कुछ भी कह दे। भाई, ठीक है। डट जा, मेरी बात सुनो। जो मान ले को दे, म्हारा कोई जो ये सोंद में है, कोई सा सैयद ने वो तो ना दुखा गया है ना। अब हम तो ये वो अपनी मर्जी तो चला अपनी मर्जी तो नहीं, तो जो भूमि है ना, हाँ। वो है, उसने बना लो, भेली किसकी बटा है? किसकी बन रही है? देखो भगत जी, ना दादाजी, मेरी बात सुनो। एक तो इसके, हाँ। बोलने में बाहर नहीं, कदे यो दादाजी का है, हाँ। कदे यो गुरुजी बना रहा, कदे यो देवता बना रहा, के कहूँ मैं? मैं बताऊंगा। दिल्ली सैयद की बात है। सैयद है वो। ठीक है। हाँ। दिल्ली भी लाल किला में बैठ के वहाँ, हाँ जी। बहुत बढ़िया। ठीक है। और वो तो सब जो जिसका लाग उड़े जावे, उड़े जावे। कोई सारा काम, सारा काम हम तो ही सारा काम में तो दुनिया में के कोई कुछ धोक रा, कुछ धोक रा। गूगा मेडी तो ना करता हम। गूगा मेडी भी गए भाई, जो नाड़ हलावा था। हाँ, गया। हाँ, वो गया ना, आई कुछ आई थी भाई। हाँ, हाँ। आई थी कि नहीं आई थी? हाँ, ये वो थारे तो कुड़ी का है। कुण का हो गया ना, उसने अलग बना दी सोच। हाँ, तो ठीक है, बोल जा रहे हैं। बना दी ना। और थारी अलग होगी सोच, तो सोच नू आई भाई। बुझो भाई, के बुझोगे? आगे तो बन गई। थारे बाप दादा ना गया मेडी, और वो चला गया। नहीं गया। गलत गई। तो बन गई भाई दो सोच। अच्छा ही हुआ। बन गई ना? बस। न्यारा बावरी धोक रा। न्यारा बावरी धोक रा। फिर एक प्रेत भी धोखा भाई उसने। तू मन्ने भी पागल कर, डट जा तू। अरे वो पड़्या हुआ कुआ में। वो फिर आगे दादा, तेरे कुनबे के तो है। कुनबे के तो होंगे, परिवार के तो होंगे। परिवार के होंगे तो बनेगी ना सोंद। सोंद दो बनेगी। मान ली हमने आपकी बात, दो सोंद बनेगी। वह सोंद पहले जो चाल रही थी, वह सोंद प्रणाली की पूछे है। प्रणाली जो चलाई भाई थी। प्रणाली की भी बता दी, करो बात वही माया में। हाँ। राम राम। किशन, हाँ। इतने दिन हो गए तेरे बजाते बजाते, फिर भी बात गिल्ले में यो हम ना तो कोई भगत लगा। सुथरी बात। ठीक है। और ना कोई सा देवता धोखा। ना नया देवता धोखा है। सुनो, वो क्या करे, जिसकी लागी लगन, वो उसमें मगन। ठीक है ना? म्हारी तो यो बात है, लोटा आज टेक दिया जी, भगत नहीं लगाओगे तो लोटा सड़ा दिए भाई, गोए सड़ा दिए। ठीक है ना? क्यों हमारे लाइन पे नहीं चलेंगे ये? इनका अड़ंगा साफ करो, गलत कही। और अपने देवी देवता ने जी भी एक चीज रह जाएगी, दो ने ठाओ, तीन ने ठाओ, दो ने तो ठाओगा वो कोनिया। ठीक है ना? फिर आड़े करवाइयो हवन। दूसरी चीज एक रह जाएगी, इनके घर में सुख शांति हो जाएगी, हवन में चीज दब जाएगी। क्या जरूरत है भाई भगत लागने की? नू कहा आप एल मन मार, तो मत मारो। गलत है भाई। फेर काढने 10 साल, 5 साल, 20 साल, मेरी बात सुन ले। पहली बात तो जो चीज ठा ली मोनिया ने दोबारा नहीं आवे। ठीक है? बात तो खत्म हो गई। और यह बात है ना? यह बात है। हाँ, तो तारा बनाओ। ठीक है जी। फिर वो तो, देखो महाराज जी, अब वो कौन सा है भगत लगा रखा है? सेवादार। सेवादार तो बताओ, कौन सा है? बता भाई, के तो वो है, मेरी एक समझ में नहीं आ रही बात, कुछ नहीं आ रही। नहीं आ रही। सेवादार वाली बात है। भाई, किसे में आता हो तो मन्ने बुला ले, यो सेवादार उनकी नरक पर कर दूंगा। किसे में आवा है जी, मन्ने नू कह दी, कोई भी अड़ंगा है इस घर में, कोई भी देवता नहीं दिख रहा मन्ने। सारा घर बंधा पड़ा है। अरे भी नू कह पक्का भाई बंध रहा है, और फिर भी नू कह रहा है। हाँ, ये मैं पक्का कहूँ, बंध रहा है। सण में भी और बण में भी। बताओ भाई, के कहूँ मैं इस बात की? जी, मन्ने नू कहूँ घर बंध गया तो भूत धरती पर आसमान जब घर बंध गया ना, तो आपके देवी देवता वो ना तो नजर आ रहे, ना वो यहाँ काम कर रहे। कुत्ता भी बैठा तो पूंछ मार के बैठा है। वो घर भी किसे ने बांध दिया हो, वो हमारा खुद के बांध भाई, मैं लड़ाई बजवा दूं, क्यों कहूँ मैं किसी का नाम क्यों ले? बात ना, मैं नहीं कहूँगा। ठीक है ना, मैं नहीं कहूँगा। अपना अड़ंगा ठाओ भाई, अड़ंगा ठाओ। आई ना जी, भगत नहीं लगाना तो अड़ंगा ठाओ, अड़ंगा नहीं रहना चाहिए। बस बात तो खत्म। ठीक है ना भाई, उतारा बनाओ भाई। ठीक है, ठीक है। उतार दे ना। बाबा। राम राम, राम राम। मत्था टेक लो भाई साहब। सुनो भाई, जिस पे तै भी होका उतर गया, हल्का शरीर हो गया। बता भाई। हल्का शरीर होया? पूछ एक बार। जिस पे भी कोई परेशानी होगी, हल्का शरीर हो जाएगा। सुनो भाई, दो चीज ठा दी भाई। ठीक है बाबा। ठीक है? और 2 महीने में, 4 महीने में इनका ब्योंत करे, जिब अपने एक हवन करवा लियो, और वो भी चीज खत्म हो जाएगी। ठीक है भाई? ठीक है बाबा। हाँ, भगत की नै मना कर दी, कोई सी बात ना, न्यू कह्या कर, मेरी बात सुनो, जिसकी लागी लगन मैं उसमें मगन। ठीक है ना? ठीक है बाबा। और फिर भी ये प्यार तै भी बुलाओगे, कोडा कोडा आऊंगा भाई, हर टाइम पे खड़ा भी पाऊंगा भाई। जय हो बाबा। ठीक है ना? टाइम पे खड़ा भी पाऊंगा, कोई सी बात ना, भगत लाग जा के जरूरी थोड़ी ना अकेले भाई जी भी भला होगा, भला फिर भी कर दिया जा भाई, पड़ोसियां तक का भला कर दिया। जोत बत्ती। जोत बत्ती बंद करूंगा भाई। ठीक। क्यूकर कदे काल नै तम न्यू कह दे भाई, म्हारे देवता नै ठीक कर दिए। गलत कही? ना, ठीक। कृष्ण कित गया? ठीक है बाबा, ठीक है। ठीक है ना? अपणे मन्नै टाइम बताओ, 2 महीने, 4 महीने, जब भी तम थारा ब्योंत हो, आज हवन करवाइए, एक चीज ना जी बिठा दूंगा भाई। तीन चीज का पर्चा ले लिया मन्नै, दिखेगा नहीं, यो बालक के रूप में गया, ठीक है? अर यो बीरबानी की परछाई नहीं दिखेगी भाई, जाओ। जय हो बाबा। और बाबा, ये टोटे नफे हुए हैं ये। भाई, टोटे नफे जी भगत ए ना बन लिया तो बता के, न्यू कह्या करे, देखो, कुछ चीज लाओगे तो उसकी रेख देख करोगे। करनी पड़ेगी। करनी पड़ेगी, नहीं फर्श भी करा लगाया तुमने, उसकी भी रेख टेक करी। कुछ दिन तो भगत लगाणा तो चाहिए। और भाई, तुमने न्यू कह दी, भाई, म्हारा घर में तो अड़ंगा खेप, अड़ंगा खत्म कर दिया मन्नै। तो भगत जी, वो क्या नाम, महाराज जी, जब अड़ंगा चल्या जागा, देवता तब आप आ जाएंगे। बस, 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 बहुत सुथरी बात। टोटे नफे अपणे देवी देवता करेंगे। ठीक है ना? कोई सी बात ना। ठीक है भाई, मुर्गे की नाड़ तोड़ दो भाई। मुर्गा ले रखा ना? हाँ, नाड़ तोड़ दो। सनक दो भाई इनके ऊपर तै। ठीक है बाबा। सब नै राजी रखूंगा भाई, सब नै। जय हो बाबा। बोलो महाराज की जय हो।